हेलो हेलो हेलो। आवाज ना जाता है रोशन मक मम्मी। आवाज नहीं अरे खेलते का समाचार बारू हो? ठीक सब समाचार ठीक बानू? ना ठीक हो समाचार ही छौड़ा नहीं के खाता कुछ आई नहीं के खाता तब छोड़ ले बिया नहीं के ठीक बा का भइल? ना ठीक बजी रोशन में पूरा छौड़ा था। रोशन में छौराता हाँ जी छौड़ा काहे था। काहे का भइलू काहे रुसल बा? टिकटॉक पर बैन लगल बा ना सरकार रात लगेले बड़ा वही खातिर सालो तेकरा में का दिक्कत बा? अरे ओकरे लेके ठीक भइलू बाप रे बाप। ई सब लेकिन टिकटॉक बना के लड़की बना के एकदम बर्बाद हो गइल बा। ई का करी बाप रे बाप। ई के बार फेर होले रोशन में जे ओला ना पता बा मारम है तनु तो ओकरा कुल निकल जाए दा ए रोशन में मम्मी तू दा फोन में ओकरा के जी तू दा ओकरा हम बताबो तनी। अरे रोशन ने बात कर ले ना लेता फोन में का करा था बात। अरे बाप दू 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 झपन मार बाप रे बा। ई सरकार दम ठीक कोइले बा अब किए दम ठीक कोइले बा। कारण बनू कि जितना लड़का लड़की रहना लाइकी बनावटे टिकटॉक बनावटा बुढ़वा साथे बनावटा एगो हमरो 4 दिन पहले हमरा लगे आबे ये बनावे खातिर हम ओकरा डांटली तो साला भाग गल बड़ा। हाँ तो ऐसा ही बोले रहनी हम ए बेटा अरे जल्दी से तू ए रोशन के मम्मी जल्दी से तू फोन में के स्पीकर में कर हम ओकरा समझा देतनी। हाँ समझा देतनी ओकरा के। अच्छा करत सुनता रोशन बेटा सुनता। अरे तोहरे लगी ई टेंशन लेबे के ना बेटा तू तू ई इंडियन टिकटॉक बहुत जल्दी बन जाए। इंडिया टिकटॉक ओरे पर तू बनइए बाबू खाना उना खाओ माथा उठा न टेट बाबू तोरे खातिर बना। हाँ हाँ ए रोशन मक मम्मी ओकरा टेंशन लेबे न क। हाँ अच्छा समझा टेंशन ना देतनी। ये सब ठीक हो जाई। या अपना ही बनाता देश के ना साला उ चीज बड़ी कमा लेला साहब से। हाँ अब किया ठीक के भइल ओकरा के। ई तो एक नंबर बा जितना लेकिन के पढ़ाई से ध्यान हो जाता आ टिकटॉक बना देती ऐसे करतिया ऐसे करके वीडियो बनावतिया बाप रे बाप। अब किया ठीक भइल रोशन माँ के मम्मी। हाँ तो हूँ बड़ी लड़की पर वीडियो बनावेलू। हाँ बड़ी फ्रेंड हो गल बिया अब ठीक भइल। अब कैसन लगता ठीक लगता ना? आय अरे वो भी तो बना भी लेना जी। हैं आई का बोलू हम बनावतनी हम ना बनावतनी तू बनावता लड़की पर टिकटॉक पर वीडियो। हाँ तो ठीक बा ओकरा के समझावा बुझावा बाबू पढ़ लिख आ टिकटॉक का फेरा में और सब छोड़ना। अरे इंडियन है बहुत जल्दी आ गल बिया ठीक नु ओकरे से बनावल जाई ओकरे पर अपने देश में पैसा न रही। हाँ कहाँ जाई रे बाप रे बाप। समझो बेटा समझो ठीक नु तोहरे लगी कर तनी पढ़ अभी रे बाबू पढ़ बा। हाँ ठीक बा ठीक ये। हाँ तो ठीक बा रोशन के मम्मी तू खैले बारे कि न रे? हम खा लेनी है जी। हाँ तो ठीक खा लियो ठीक बा ठीक रखा तनी बड़ी बिल उठत ठीक नु फिर नहीं के कर ले बानी ठीक हो। ई नटका हवा एयरटेल है ना 50 रुपया भरावा तनी ई बाप रे हौवे नियन उठता बा ठीक बा। हाँ तो जियो के हाँ जियो के फोन ले तो वीडियो कॉलिंग कर ठीक बा। बाय बाय टाटा ठीक बा। हाँ ठीक बा वो बोल दे तनी ठीक तो काटा तनी ठीक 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 बाजी बढ़िया से रहिया। भैया प्रणाम हम आर के बादल आइन राहुल। भैया बताइए वीडियो कैसा लगल? अगर अच्छा लगल ओके तो हमारे चैनल सब्सक्राइब करके आप हमार फैमिली सदस्य बन जाइए। और एक बात और कहल चाहतनी लाइक और कमेंट जरूर करी। कमेंट ई खातिर करी कि थोड़ा हमरा के सुझाव दी और लाइक ई खातिर करल जाला कि कितना लोग हमरा के पसंद करेला। और एक बात और कहल चाहतनी भैया हम स्टार्ट कैले बानी और बहुत अच्छा आप लोग के खातिर वीडियो बनाए आप लोग के खातिर अच्छा वीडियो बनाई और मनोरंजन हमारी खाबे बा कि हम हैंडीकैप लड़का बानी। हम कहल चाहतनी कि हम केहू के कुछ ना दे सकेला लेकिन एक चीज़ जरूर कर सकेला हम आप लोगन के जरूर हंसाई और यही खातिर हम ही बनैले रहनी। और एक बात और कहल चाहतनी नेक्स्ट वीडियो भी बहुत झकास आवे वाला बा। और एक बात कहल चाहतनी भैया थोड़ा सा आप हमरा खातिर अपना दिल में जगह दे दी भैया और हमार फैमिली सदस्य बन जाई हमार चैनल सब्सक्राइब करके। और एक बात थोड़ा बहुत गलती होई तो अपना छोटा भाई बेटा समझ के माफ़ कर दी। और कहब हम तो एकदम बिल्कुल अनपढ़ बानी। हमरा लगा था कि
हमार ज़िंदगी सिर्फ आप लोगन के हंसावे खातिर बनल बा, तो हम वही करत तनी भैया। हम थोड़ा सा, हमरा पीछे कोनो सहयोग नहीं खे, हम अकेले ही सब करत तानी। तो यही चलते थोड़ा बहुत गलती होता, तो अपना लड़का समझ के, अपना बेटा समझ के और माफ़ कर दी। और हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करिए, अपना सदस्य, हमारा सदस्य बन जाई। और एक बात और कहल चाहते नहीं, शेयर करना जरूर से ना भूली भैया। थोड़ा बहुत गलती वही लागत हो कि का शेयर केकरा के करी खराब बनावता, ये ऐसा दिल में कबो ना सोची भैया। और एक बात लगता, बहुत सारे दोस्त फ्रेंड बानी, वो सब कहता नहीं कि अभी गाना निकाले के बाकी ना, तो हम कहल चाहता नहीं कि भैया बहुत जल्दी गाना आई, बोल बम के भी हमारे गाना आई आवे वाला बा। तो थोड़ा सा सब्र करी, काहे कि हम अकेले वाला लड़कन, और हम हंसावे वाला काम भी करत तानी, गावे वाला काम करत तानी। तो काहे ना थोड़ा सा लेट उठ होला, तो टेंशन लेवे के नहीं खे बा। हम जल्दी वो भी लॉन्च करे वाला बानी गाना। तो हम ही, और आप लोगन के आशीर्वाद के जरूरत बा, आप लोगन के सहयोग के जरूरत बा। और हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब करिए, हमारे फैमिली सदस्य बन जाइए। और हमारा कमेंट करके सुझाव दी कि राहुल भाई आर के बदल तुम ऐसे करो, हम खातिर तैयार बनी। था ठीक बनी भैया, प्रणाम प्रणाम भौजी।